एक ताऊ केळ्यां की रेहड़ी लगा रह्या, मैडम आई, "ताऊ जी, लंबे लंबे टाइट टाइट केले देना।" न्यू बोला, "मैडम, कुया खाण के भी ले लिया कर, सारी हाण देण देण केले।" तो आपणले बुढ़ड़े बड़े हैं, मजाकिए हैं। तो ये हंसने के टॉनिक हैं, हंसने के लिए ये अपने चुटकले हैं। नहीं, किसे देश में चुटकले कोनी बणदे। यो अपना हरियाणा है जित्ते है। पंजाबी है, वो न्यू करेंगे, कुआं में, अपना हरियाणा में पंजाबी पड़ गया, पंजाबी न्यू करे, "सी निकालो, तुसी निकालो यार, तुसी निकालो।" एक चौधरी साहब न्यू बोल्या, "क्यूं पड़्या था?" "गोली खा जांदा मेरी सासू का, कुआं ए पड़न ना होया, खराब पाणी कर दिया।" "कितने सो?" सरदार जी बोले, "80 है यार, 80 निकालो।" वो चौधरी साहब बोल्या, "जा रे बावली तरेड़ी, एक दो तो काढ दे, 80-80 कढ्या करे।" तो अपना कड़क हरियाणा है, किसे ने टोक के देख ल्यो, वो हाजर जवाब पाओगा। बाळक ने देख ल्यो, देखिए बाळक नाचे थे, इसे खुश हो रहे थे जाणू कुम्हारां का बाना लिकड़े है। तो ये तो एक मनोरंजन है। यो छोटा हा, 7 साल की उम्र में न्यू कर दे। इसने के बेरा दूध की डायरी का, अखबार छापण की मशीन का, ये तो कुदरती चांदणा है। अर रही फूफा की फरमाइश, फूफा जी, दो लेडीज बतळाई, न्यू बोली, "ए गिंदोड़ी, कद आगी?" न्यू बोली, "परसों ए आई सूं, मेरी सासू कै तै ए ठीक सै ना, दुखी सूं। तू सुणा।" न्यू बोली, "अपने फूफा रह्या है और उसकी दो बार जान चली गई, दुख पा रह्या है, उल्टा ए सांस आ जा है, मिले फूफा ने मिलूंगी।" न्यू बोली, "फूफा राम राम, ए लाडो राम राम, ए गिंदोड़ी घणे दिन में आई है, आए तेरा बटेऊ ठीक सै?" न्यू बोली, "दादा, जिसके तो हम फूक के आए थे न, जिसने देख के आए थे, जिसके ब्याही थी, वो तो दादा छह एक महीने ठीक ठाक चाल्या, अर फेर दादा गुरड़ लिया था, मर लिया था। ए लाडो, इब क्यूकर दिन कटे हैं?" न्यू बोली, "दादा, फेर मैं जेठ के पल्ले लगा दी। ए जेठ तो पढ़्या लिखा होगा।" न्यू बोली, "ना दादा, जेठ भी तीन एक महीने ठीक ठाक चाल्या, अर वो भी फेर मर लिया था। ए लाडो, इब क्यूकर दिन कटे हैं तेरे?" न्यू बोली, "दादा, फेर मैं देवर के पल्ले लगा दी। ए देवर तो नौजवान होगा, पूरी भड़क मेटदा होगा।" न्यू बोली, "ना दादा, कड़े का देवर रीछ था, देवर की भी मैं परसों ए तेरामी करके आई सूं, वो भी जा लिया दादा।" वो फूफा भी न्यू बोल्या, "ए लाडो, न्यू कर, दो बार मेरी भी जान जा ली। अरे न्यू कर लाडो, दो चार दिन मेरा और पल्ला ओढ़ ले जा, मेरी भी रांद कट जा तो।" तो काका, ये लेडीज तो संकट काटण की बीमारी है। और अरे क्या बात है, फूफा जी होंगे, फूफा रंगीला है भाई। दन्नू दांद इसे उठ रहे हैं, के तो हाथी के पाओगे अर के फूफा के पाओगे। क्या बात है, ता हांसे है जब फूफा, इसा लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। तो ये तो हंसने के टॉनिक है। मेरी भी फूफा जी इनाम दे दिया, इतना धर्म होगा जाणू पीपल में पाणी दे दिया। अर फेर भी फूफा जी ठीक नहीं लागे तो अपने लेडीज इतनी कलाकारणी आ रही है, अपने सामने एक ने डाट लिए, ठीक ठाक कर लिए। क्योंकि कलाकारां की कोई जात नहीं होती, हम तो पब्लिक के भाभी बरगी जात हो है। और इब न्यू कहा के भाईजान, कोई पब्लिक में डांसर की कोई न्यू कह देगी, "भाईजान डट जाओ ना," कोई कोनी कुहावे भाई। क्यों पब्लिक में डांसर इसे इसे आवे भाई, तो कहना दूर, बड़े बड़े बहनचोद भी आते हैं। तो इसमें हर तरह का कार्यक्रम में आवे। एक और चुटकला, पाछे नंबर कोनी दे, थोड़ा हा एक बुढ़िया मरगी, ताऊ मरगी तो मरगी, किसका के करगी? सबने मरणा है। उसकी अर्थी का आगे एक अलग सिस्टम, उसकी अर्थी आगे एक कुतिया कर राखी बाबा, अर फूलां की माला, अर वा चालै अर्थी आगे नू लपर लपर। अर एक श्रीमान जी दारू पी रह्या, उसने देख्या, मर यो के सिस्टम, तेरी बाण खाई, देख अर्थी, अर्थी का आगे कुत्ती, कुत्तिया के गळ में फूलां की माला, यो के सिस्टम? एक कांधिया का हाथ मार्या, भाई साहब, यो के हो गया? कड़ै ले जाओ हो? नू बोल्या, ले जाण नै रिश्तेदारी में ले जावां हां। मरगी, मरगी। दूसरा कांधिया का हाथ मार्या, भाई साहब, मर तो गई, पर मन्नै नू अर्थी कोनी देखी, अर्थी का आगे या कुतिया क्यों कर राखी है, फूलां की माला पहरा राखी? वो दूसरा कांधिया नू बोल्या, या बुढ़ड़ी इस कुत्ती नै पाड़ ली, इसका स्वागत है या इसका कनेक्शन है। इब उस शराबी नै तो चौथा कांधिया का हाथ मारा, बोल्या, भाई साहब, बिना हथियार काम करै है या कुतिया, दो दिन खातर मन्नै नहीं मिल जा? नू बोल्या, घणा ना बोलै, ये जितने पूले, गोसे, लाकड़ या जितनी भीड़ लाग री नै, ये कोए दाग में कोनी आ रहा, सारे कुत्ती का चक्कर में आ रे हैं। किसनै मिलेगी या? तो देखते हैं नसीब किस किस का जागे आज।